संगवारी हो, देख सकथव आप मन ह, ए दोपहर के समय हरे, अउ बस मैं नहा के आके तैयार होत हव। अउ खाना पीना तो जो है नहाए के बाद ही होथे मोर, जैसे कि आप मन ला पता है। त खाना पीना खाहूँ, ओकर बाद फिर मैं ह करहूँ रेसिपी के तैयारी। त बस एकरा ज़्यादा कुछ समय नहीं लगाऊँ। आप मन पूछत रहो कि दीदी तेहा अपन जो है सवेरे नहाए के बाद या फिर नाइट में का क्रीम, का चीज़ के यूज़ करथस, त कभी आप मन ला फुर्सत से मैं ह बताऊँ। ज़्यादा कुछ नहीं लगाऊँ, एकदम सिंपल से है संगवारी हो। अउ बहुत ही जो आसानी से मिल जाथे वही सब चीज़ ही मैं लगाता हूँ। तो चलो कभी आप मन ला फिर से बताऊँ, है ना। जय जोहार संगवारी हो, नमस्कार, जय छत्तीसगढ़। स्वागत है आप सबके आपके अपन यूट्यूब चैनल सीजी बहू ममता में। त अभी दोपहर के समय संगवारी हो, अउ मैं हा जस्ट अभी जो है नहा वहा के फ्री होके आप मन से मिले बर आहूँ, यानी कि आप मन से बात करत हूँ। त व्लॉग तो जैसे कि आप मन देखे हो, सवेरे से ही मोर चालू हो जाथे, है ना। त आज आए बुधवार, अउ आज बाजार के दिन हरे, त संझा के बेरा बाजार वाजार जाए के होही। अउ बहुत सारा आप मन के रिक्वेस्ट आथे, वो सब रेसिपी ला लाए के होही, मतलब वो सब साग भाजी ला लाए के होही, है ना, बने के बाद रेसिपी होही। तब बस अभी दोपहर के समय ही, अउ लइका मन ह खेलत हे, आज स्कूल नहीं गे हे, उनकर मन के एक दिन जात हे, एक दिन नहीं जात, यही सब चीज़ चलत हे। अउ अभी मैं हा अपलोड करे हूँ बरी रेसिपी, जिमी कांदा के बरी। आप मन देखे हो कि नहीं देखे हो? अगर नहीं देखे हो, काबर के व्लॉग तो बाद में मिली, है ना, तो नहीं देखे हो तो जल्दी से जाके चेक करो। बहुत ज़्यादा मेहनत लगिस हे बनाए मा, अउ बहुत अच्छा बने हे। एकर जो साग है ना, मैं आप मन से एकर साग के भी रेसिपी बहुत जल्दी शेयर करने वाला हूँ। त चलो संगवारी हो, आप मन ह व्लॉग में बने रहो। अभी मैं हा रेसिपी भी करहूँ, त रेसिपी तो अतना ज़्यादा आप मन ला नहीं दिखाऊँ, काबर कि रेसिपी च रेसिपी हो जाथे, है ना। त अभी मैं हा रेसिपी करहूँ, अउ ओकर बाद फिर आप मन से फिर मिलता हूँ। फिर शाम को जाओ बाजार, हो सके त बाजार के व्यू आप मन ला कराहूँ। अउ का दिखाऊँ, आप मन कथो कि दीदी तेहा रोज के वीडियो डाले कर, हमन ला अच्छा लगथे, तोर वीडियो के इंतजार रहिथे, रोज डालथस त बहुत ज़्यादा खुशी होथे देख के। पर रोज के मैं घर घर के, मैं का सोचथों पता है कि रोज के मैं घर घर के डालहूँ ना, आप मन हो जाहू बोर, अउ वही भी देख के ऐसे कि ओकर साथे रोज के व्लॉग जो है नहीं अपलोड करो। कोशिश करूँ कि रोज के आप मन ला व्लॉग दूँ, काबर कि आप मन देखना चाहत हो तेकर साथे। त चलो संगवारी हो, अभी मैं लगथों मोर काम बूता में, मिलथों आप मन से थोड़ा देर बाद। त एकरा देख सकथो, ए आय संझा के बेरा। वैसे तो आप मन देखे हो दोपहर में ही बहुत ज़्यादा समय हो गे रहिसे, फिर रेसिपी करे हो, ऐसे करके बहुत ज़्यादा समय हो गे। त ए सांझ कन के बेरा संगवारी हो, अभी मैं जात हूँ बाजार, अउ काव्या में जात हन। त देखथन सब कोई आवत हे, हमन ह जावत हन, का का आहे, चलो आप मन ला लेके चलथन, हो सके त वीडियो करहूँ, है ना। त एकरा हमन ह पहुँच गए हन बाजार, देख सकथव आप मन ह। अउ बाजार के माहौल कुछ ऐसे हे, है ना, बहुत ज़्यादा भीड़ भी नहीं है, पर हाँ, गाँव के जो है साग भाजी अच्छा से आथे संगवारी हो, वो सब कोई आथे ना, त भीड़ रहिथे। अभी शाम के समय है, त थोड़ा कम हो गए। त ये देख सकथव आप मन ह, सब बढ़िया झोला म भर भर के साग भाजी लेके जात हे। अउ एकरा हमन हवन बड़े के दुकान में, त देख सकथव आप मन संगवारी हो, एकरा काव्या खावत हे गुपचुप अउ चाट, मतलब बनात हे अभी ओकर बर। त गुपचुप अउ पापड़ी खाहूँ करके बहुत ज़्यादा ओकर जिद रहिस हे, त ओला मैं ह बोले हूँ, एकरा ये फूल खिले हुए हे ना, मैं कहूँ कि चलो एकर भी वीडियो बना लेथन। एकरा देख सकथव बढ़िया से पापड़ी अउ चाट, मतलब एक खस्ता होथे ना, वो में बढ़िया थोड़ा सा सेव अउ सॉस अउ प्याज लगा के बढ़िया दे दे हे। त बस काव्या ह बढ़िया से एंजॉय करत हवे, अउ मोला तो छुअन भी नहीं दिसे, एक ठन खा हूँ, बाकी अपने ह खा लिसे कि नहीं मम्मी अच्छा लगत हे कहिके। अउ एकरा हमर साग भाजी जो है रखा हे, देखव आप मन ह, पापड़ी ला पहले अपन खत्म कर लिस, फिर ओहा खात हे दही वाले गुपचुप, जो कि मैं ह मीठा ही बनवा हूँ, ओकर बर तीखा वीखा नहीं डलवा हूँ। देखो कइसे खात हे तेला, है ना। त चलो फिर संगवारी हो, एकर बाद फिर चलथन घर, अउ ओकर बाद फिर आप मन से मैं मिलथौं। त ये देख सकथो संगवारी हो, बस हमन ह घर पहुँच गे हन। अब चलो फिर, काव्या तो भागत भागत अगवा गे, मैं हूँ पिछवा। त चलो फिर घर में पहुँचथन, अउ ओकर बाद फिर थोड़ा से बाहर जो है तरिया कर के नज़ारा आप मन ला मैं ह दिखात हूँ। त ये देखो संगवारी हो, एकरा हमन आहन अब तरिया करा, देख सकथो आप मन ह। अउ शाम के समय बहुत अच्छा लगथे, मतलब अभी लगभग 6 के आसपास होत होही, 6 से थोड़ा ज़्यादा भी हो गया होही, है ना। त लइका मन ह देखो आप मन ह का हे, जो साइकिल के एला चलाथे ना, वो एकदम देख के खुशी लगिस हे, बचपन के याद हो गए ताज़ा। बचपन में ये सब खेल जो है खेले हन संगवारी हो, आजकल तो नंदात जात हे धीरे धीरे करके, पर हाँ सही में ये सब चीज ला जिंदा त संगवारी हो, बस अभी बाजार ला आहन अउ मैं ह केहों कि चलो थोड़ा बहुत आप मन ला अपडेट दे देथों कहिके। त ये देखो बस इही करा आ हों मैं हा आप मन से बात करे बर, गोठियाए बर। अउ लइका मन एकरा चलात हे चक्का, जो गाड़ी के या साइकिल के चक्का आथे ना, बचपन में हमू मन चलाहन, मैं तो ज़्यादा नहीं चलाहूँ, मोर भाई ह चलाए। त एकदम याद आ गिस, ओमन ला देखे हों त बचपन के याद हो गे ताज़ा संगवारी हो। बहुत दिन बाद ये सब चीज़ देखे हों। अउ एकरा देखो पीछू पीछू आवत हवे कोन कोन। सोनम अउ काव्या हा। छत में कपड़ा भी रखा है मोर, त अभी कपड़ा ला निकाले बर जाहूँ मैं हा। त चलो चलथन अब, है ना, फिर खाना पीना के भी तैयारी। का का साग भाजी लाहूँ आप मन ला दिखाहूँ मैं हा। मतलब सोनम का बोलने वाला है, ले बोल तो सोनम, बोल ना। नहीं बोलस का? हाँ, त मैं हा बंद कर दूँ, नहीं ते बोलबे तब तो, ले जल्दी बोल। हेलो फ्रेंड्स बोलो। हेलो, उधर देख के बोलो। नहीं, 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 सोनम बोलेगी। हेलो बोलो। हेलो। हेलो। उंगली निकाल के बोलथे। हाँ। जय जोहार संगवारी हो कथे। हाँ, ले तो बोल तो जय जोहार संगवारी हो। ले ना। ले तो बोल तो सोनम, कैसे बोलथे जय जोहार संगवारी? नहीं बोलस का? नहीं बोला। फट से बोल दे, फट से। त लइका मन ह कथे, "चल, जात जात हमर मन के एक कन अउ वीडियो बना दे," कहिके। त देखव आप मन ह, ओकर मन के अउ वीडियो बनाहव। एकदम खुश हो गे रिहिस लइका मन ह कि हमर मन के वीडियो बनत हे कहिके। अउ बहुत अच्छा से रोज शाम को आके खेलथन कहत रिहिस एकरा। त देख सकथव आप मन ह, तरिया के काम जो है चालू हे संगवारी हो, बढ़िया साफ सफाई होवत हे। त चलो फिर अब चलथन घर, अउ घर के जो है काम बुता ला आप मन ला दिखाथव, यानी कि शाम कन के मोर रूटीन ला दिखाथव कि का होही अब। त एकरा मैं हा बनाहूँ रोटी, काव्या ह रोटी खाथे, त चावल ला देख सकथव आप मन ह, चावल ला मैं हा जो है फून देथव अउ साफ कर देथव। वैसे साफ ही है संगवारी हो, त थोड़ा बहुत देखे ला लगथे। त चलो फिर देख देथव। ओकर बाद फिर मैं हा साग भाजी ला तो वैसे फ्रिज में डाल दे हों, दिखत होही आप मन ला एकर कचरा हा, अभी बाहरे नहीं हों। अउ ओकर बाद टमाटर ला रखे हों बाहर में, ओला मैं हा झिल्ली में करके डालहूँ, मतलब ओकर डंठल वंठल ला तोड़ के डालहूँ, ऐसे करके रख दे हों। त एकर देख सकथव आप मन ह, बस चावल ला अच्छा से साफ कर देथव। ओकर बाद फिर मैं हा संगे संग म खाना पीना के भी तैयारी करहूँ। त सबसे पहली जो है चाय मैं चढ़ा दे हों संगवारी हो। अब एकर बाद फिर सब्जी का बनाहूँ अउ रेसिपी तो आप मन ला मैं नहीं दिखाऊँ, काबर कि आप मन ह फिर यहू में रेसिपी, वहू में रेसिपी, ऐसे करके हो जाथे, है ना। त चलो फिर बने रहो अपन ब्लॉग में। त ए करा देखो संगवारी हो, काव्या फ्रिज ला चेक करत हे कि मम्मी हा का का ला हे, का का जो हे भरे, कइसे रखे तेला। ओकर आदत हे, जब भी सब्जी उब्जी डालहूँ ना, तब भी फ्रिज ला मतलब चेक करे के आदत हे एकर मन के। त चलो फिर संगवारी हो, मैं हा अपन खाना पीना म लगथव। अउ खाना पीना मतलब एती दाल चढ़ गे हे, अउ ओकर बाद फिर मैं हा भात, साग, ये सब चीज़ बनात हूँ। वैसे ज़्यादा समय नहीं लगे मोर से ना, तकरीबन आधा घंटा में, आधा घंटा लग जाथे। आधा घंटा में सब कुछ बन के जो है, आधा पौन घंटा में सब कुछ बन के रेडी हो जाथे। रोटी भी थोड़ा समय लगथे। एक करा मैं हा जो कांदा वांदा सुखोए रहूँ, वही ला निकाल के, वो लग देने अपना। त ए करा मैं हा काव्या ला ट्राईपॉड ला लाए बर कहत रहूँ, काबर कि इहाँ ले रहिथे, फिर रूम म ले, ऐसे सब काम रहिथे संगवारी हो। त लइका मन ला कहिथों, कई बार इहाँ काम वाम करत रहिथों ना, त मन भी नहीं करे कि एती तेती एकदम थक जाबे त कि ला दे बेटे कहिके, त ले दे के लइका मन ह लाथे, मतलब 10 बार बोलबे ना त एक बार बात ला सुनही ओ ना, ऐसे। त चलो फिर भेज तो दे हों काव्या ला। अब फिर मैं हा ए करा चढ़ा देथों थोड़ा से मोर बर अउ चाय, काबर कि मेहा ना, मोर आदत हो गे हे, जो काम करत करत मैं अउ चाय पी लेथंव संगवारी हो, दो घांव, तीन घांव पी लेथंव, अइसे हो जाथे। त थोड़ा से मैं देखव अउ चढ़ाहूँ। काव्या भी कहत रहिस कि मम्मी मोला टोस्ट खाना हे अउ कहिके, त फिर चढ़ा देहूँ। त चलो फिर संगवारी हो, भाजी ला काट लेथन। आज मैं बनाने वाला हूँ पालक, देख सकथो आप मन ला साइड में दिखत होही पालक हा। त सबसे पहली जो है सब्जी उब्जी बनाए से पहली, धोए से पहली झाड़ू लगा देथंव। एकदम जो है कचरा अच्छा नहीं लगे, पैर पैर में खुंदात रहिथे त साफ सुथरा अच्छा लगथे। त एकरा मैं किचन ला पहली बढ़िया से झाड़ू लगा दूँ, ओकर बाद फिर मैं हा साग भाजी ला काटहूँ। त देख सकथो पालक साइड में जो है रखा है ना, त पालक अउ दाल बनही, अउ ओकरा जो है दाल भी रखा है। त चलो फिर संगवारी हो, एला बढ़िया से मैं साफ कर देथंव। अउ सब्जी भी ना, सुबह के पत्ता गोभी हे, बहुत सारा रखा है, त अइसे हो जाथे, मतलब सुबह अलग बनही, दोपहर में अलग बनही ना, अइसे करके सब्जी जो है बच जाथे। त फिर देखो आप मन ह, दाल पालक बनात हूँ अउ चटनी वटनी पीस दूँ, बस हो जाही, अतका काफ़ी है, है ना। त मैं मिलथंव आप मन से खाना वाना बनाए के बाद। त ए करा देख सकथो संगवारी हो, पालक दाल के साग एकदम बढ़िया से बन के तैयार हे, यानी कि पालक दाल बन के तैयार हे, जो एकदम चटाकेदार तड़का में देख सकथव आप मन ह, बहुत स्वादिष्ट बने हे। अउ एक घाव जरूर से आप मन ट्राई करो, काबर कि एकर रेसिपी गे हे सीजी व्लॉगर ममता में, है ना, छोटे से क्लिप में ऐड करे हूँ एमे, ताकि व्लॉग में भी पता चले आप मन ला भाई कि का बनत हे, का खात हे दीदी मन ह, अइसे कहिके। एकर अलावा अउ सब्जी जो है रखाए संगवारी हो, संगे म चटनी पीस दे हूँ। बस खाना पीना खाए के बाद मैं आप मन से मिलथंव फिर, ठीक है ना। देखव आप मन ह, मस्त लगत ना एकदम। एकरा संगवारी हो, जो पुराना वाले मटर रखाए रहिस हे, ओला मैं ह छीलत हूँ सबेरे बर। सबेरे आलू अउ मटर के साग बनना हे कहिके हे, त आलू मटर के साग बर एकरा मटर ला मैं ह छील देत हूँ। देख सकथव आप मन ह, आज ओ मटर लेके आहूँ, त पुराना वाले जो मटर हे ना, मैं कहूँ कि चलो भाई एला छील के जो है बहुत दिन से छिलहूँ छिलहूँ के कहात रहूँ, फिर रखाएच रहिस हे। काबर लइका मन अइसने खाना पसंद करथे ना, अइसे करके छांटे भी नहीं रहूँ, एला अइसे टोकरी म रख दे रहूँ बाहर म। देख सकथव आप मन, थोड़ा गल भी गे हे, त चलो फिर एला रख देथन। एकरा संगवारी हो, रात कन के समय खाना पीना तो हो गे हे। अब जो भी साग भाजी बचे रहिस हे, वो सब चीज ला मैं ह रख दे हूँ, अउ संगे म चढ़ा दे हूँ गरम पानी बोतल यानी कि थर्मस मन म डाले बर, देख सकथव आप मन ह। त चलो मैं थर्मस में पानी वानी भर लेथंव, ओकर बाद फिर आप मन से मिलथंव। लगथे ना कि गृहिणी मन के काम तो बस खतम हो गे भाई, खाना पीना में, खाना पीना में ही खतम नहीं होय संगवारी हो। खाना पीना के साथ मतलब काम तो कभी खतम होय ही नहीं, 24 घंटा कुछ ना कुछ लगे ही रहिथे। जैसे बाकी जो बाहर में जाना है, काम करना है, वर्क तक ही सीमित है, अउ वतका ही काम है, अइसे कहिके रहिथे ना। फिर भाई घर में तो पूरा दिन मतलब कुछ ना कुछ काम है। बाहर जाबे त कम से कम थोड़ा बहुत तो ये रहिथे कि चलो घर से छुटकारा है, पर घर में रहो ना तो कुछ ना कुछ रहिथे। देख सकथव आप मन ह। त एकरा बाबू ह जो है मोला ठीक नहीं लगत मम्मी, खुजली होत हे कि कहात हे, त ओला पोछहूँ भी अभी मैं ह। अब एकरा बोतल ला जा बेटा लेग दे कहात हूँ, तो नाम पढ़त पहिली, काबर के नीचे में ना दोनों कोई के नाम ला लिख दे हूँ, मतलब एक एक स्पेलिंग ला सामने के, त वही ला देख के ही ओहा लेगहूँ कहात हे। मोर ला लेगहूँ, दीदी के नी लेगहूँ, अइसे हे आजकल के लइका मन। तो देखो त दोनों ला लेगे ल केहूँ, त वो लेगत हे। त चलो संगवारी हो, मैं ह मोर थर्मस में अब भर लेथंव, फिर आप मन से मिलथंव। त संगवारी हो, देखे हो आप मन ह, रात कन खाना पीना खाए पिए के बाद म ये सब काम होथे, मतलब पानी भरना हे, साग भाजी ला फ्रिज म डालना हे, ये सब चीज़। त अभी खाना पीना हो गए हे, अउ अभी रात कन के बजत हे 9:30 के आसपास। मैं हूँ अभी किचन में संगवारी हो, देख सकथव। अउ बर्तन वर्तन धोए के बाद म जो सामान हे, जो बचे हुए साग भाजी, वो सब चीज़ ला जो फ्रिज में डाल दे हूँ। अउ ओकर बाद अब मैं हो गई हूँ फ्री। अउ अभी फ्री नहीं हूँ, अभी मोला पोंछना है बाबू ला, सरसों तेल लगाना है, मालिश करना है, यानी कि अउ मतलब रात को अभी ठंडी में ना हमन सरसों तेल लगाथन, त बस वही सब चीज़ काम बचे हे। त मैं कहूँ कि चलो मिल के ब्लॉग के आखिरी कर देता हूँ आप मन से कहिके, काबर कि थोड़ा थोड़ा में ही ब्लॉग बहुत ज़्यादा लंबा हो जाथे। अगर आप मन ह मोर ब्लॉग ला देखत देखत यहाँ तक पहुँच गए हो ना, त बहुत बहुत आप मन ला धन्यवाद संगवारी हो, काबर कि आप मन पूरा वॉच करथो ना, त मोला बहुत ज़्यादा खुशी होथे। अब बाबू एकर आके टांग टांग के देखत हे कि मैं काबर नहीं दिखत हूँ कहिके। त चलो एला अब मैं ह पोंछहूँ, एला अब मैं ह पोंछहूँ, ओकर बाद सरसों तेल से मालिश वालिश करहूँ। त चलो संगवारी हो, ये ब्लॉग ला करथों मैं ह यही करा खत्म। मिलथों आप मन से जल्दी नया ब्लॉग के संग, तब तक बर मोला देव विदा। नमस्कार, शुभ रात्रि।